हेपाटाइटिस दुईटी शब्दर संजोग हेपाटाइटिस होती आपणकर हेपाटाइटिस बी टीका अच्छी जो टीका आप नहीं जाए वैक्सीन नहीं गला आपणकर हेपाटाइटिस बी आपणकर भय कमी जाए आ जो हेपाटाइटिस बी गोटे साधारण लोक शिकार परवर्ती मुहूर्त में आपणकर लिवर सिरोसिस लिवर कैंसर लिवर फेलियर भी यहीपरी भयंकर रोग हो जाए माने हेपाटाइटिस बहुत भयंकर रोग यही परिस्थिति रे रोगी बहुत मृत्यु मुख्य को चल जाते जदि हेपाटाइटिस ताहले आमे कोन करिवा ताहले घरोई उपचार खाद्य केमती कोन नेबा कोन छोटो पिल्लांगर प्रिवेंटिव मात्र हेपाटाइटिस रो आर सिम्पटम माने देखंतु आपन को परिश्रा मुख्यतः आर ज्वर खास ठंडा गुड़ा हाथ गुड़ा बिंधा पेट काटिबा सर लोक मान को कौन सचेतन करेंगे हेपाटाइटिस रोग उपरे? नमस्कार, जय जगन्नाथ, मु दीपक। वेलकम टू द आवर शो बाउंड टू नो विथ दीपक। आज आम गहन रे वरिष्ठ डॉक्टर अजित पट्टनायक अछंती। से आज आमको हेपाटाइटिस रोग विषय रे किछि डिस्कशन करिवे। सर वेलकम टू द आवर शो। नमस्कार। हेपाटाइटिस दुईटी शब्दर संजोग हेपाटाइटिस होती हेपाट माने यकृत माने लिवर टाइटिस माने इन्फ्लामेशन लिवर इन्फ्लामेशन हेले ताकू हेपाटाइटिस कह जाए अथवा शरीर गुरुत्वपूर्ण अंग लिवर फुली गले ताको आमे हेपाटाइटिस कहूँ। आउ ए हेपाटाइटिस जेतेबेले गोटे मनुष्य देह प्रवेश करे सेतेबेले कौन सी रोगी प्रथम उपलब्ध कर ताको जना पड़े नहीं सी यही रोग ताको होली जानला बेलू सी रोगर परिमाण बढ़ी जाए जोटा कि भयंकर परिस्थिति की नहीं था लोकंकर किछि अज्ञात वशत भी जना पड़ेनी जिनस माने रोगटा बढ़ी जाए। हाँ अज्ञात वशत जना पड़े नहीं माने रोगी ठीक से जानी पारे जे मते हेपाटाइटिस हेछि बोली से रोगी जेतबेले जीव डॉक्टर पाखु जाई परीक्षा करे परीक्षा जेतबेले हेपाटाइटिस बोली जाने सेतबेले रोगीर नौमान सरी जाय थाए रोगी सेतबेले को अणायत होइते आउ एई हेपाटाइटिस होछि 5 प्रकार आमर ए बी सी डी ई एपरी भावे 5 प्रकार हेपाटाइटिस अछि माने हेपाटाइटिस ए हेपाटाइटिस हेपाटाइटिस बी हेपाटाइटिस सी हेपाटाइटिस डी एमिति 5 प्रकार हेपाटाइटिस अछि आज्ञा ए आउ ई ए दुईटी हेपाटाइटिस होछि आमर दूषित जल दूषित खाद्य दूषित जल रु ए आउ ई हेपाटाइटिस होता है। ए हेपाटाइटिस टा साधारणतः छोट छुआ मान होता है आउ ई हेपाटाइटिस टा वयस्क लोक होता है। ए दुईटा जितेबाला हेपाटाइटिस होता है ये तो भूताणु जनित संक्रमण माने रोग ये पानी रो दूषित पानी आउ दूषित खाद्य एगुड़ाक हब द्वारा नले मनकर कोठे पोखरी अच्छी तार पानी दूषित होती स्कूल अच्छी कि नले हॉस्टल अच्छी कि नले एमती मास पिला रोथे से पानी दूषित होगला कि खाद्य दूषित होगला से आमर हेपाटाइटिस टा बहुत संख्यार व्यापी जाए से हेपाटाइटिस के आमर एपिडेमी हेपाटाइटिस कह जाए माने जोड़ा कि बहुत परिमाण में व्यापी जाए ताको एपिडेमी हेपाटाइटिस कह जाए। यही हेपाटाइटिस चिकित्सा कले रोग मूलर भल हो जाए प्राय 95% एबव रोगी भल हो जाए 2-3% जोड़ा कि लोक बहुत जीवन विपद रे पड़ता। सर एटा माने आर सिम्पटम्स केमती गोटे लोक को हेले केमती जानिबा हमें आर सिम्पटम माने देखंतु आपन को परिश्रा मुख्यतः
ଆର ଜ୍ୱର ଖାସ ଥଣ୍ଡା ଗୋଡ଼ ହାତ ଗୋଡ଼ ବିନ୍ଧା ପେଟ କାଟିବା ବାନ୍ତି ହେବା ଏଗୁଡ଼ାକ ତାର ଲକ୍ଷଣ। ମୁଖ୍ୟତଃ ପରିସ୍ରା ହଳଦିଆ ହେବା, ଝାଡ଼ା ରଙ୍ଗ ହଳଦିଆ ବଦଳିକି ଧଳା ହେବା, ବାନ୍ତି ଆସିବା, ଭୋକ କମିଯିବା, ପେଟ ଫୁଲିବା ଏଗୁଡ଼ାକ ହେଲା ହେପାଟାଇଟିସ୍ ମାନେ ଜଣ୍ଡିସ୍ର ମୁଖ୍ୟ ଲକ୍ଷଣ। ଏହି ଲକ୍ଷଣ ହେଲେ ରୋଗୀର ଖାଇବାଟା କମିଯାଇଥାଏ, ରୋଗୀ ଦୁର୍ବଳ ଅବସ୍ଥାକୁ ପଳେଇଥାଏ। ସେ ସମୟରେ ଯଦି ରୋଗୀକି ଜ୍ୱର ହେଲା କି ଖାସ ହେଲା ସେ ଆହୁରି ଦୁର୍ବଳରୁ ଦୁର୍ବଳତର ହେଇଥାଏ, ଯାହାଫଳରେ ସେ ମେଡ଼ିକାଲ ଯାଏ। ମେଡ଼ିକାଲରେ ଗଲେ ଡାକ୍ତରଙ୍କର ଚିକିତ୍ସା ହେବା ଦ୍ୱାରା ହେପାଟାଇଟିସ୍ ଏ ଇ ସମ୍ପୂର୍ଣ୍ଣ ରୂପେ ଭଲ ହେଇଥାଏ। ଆଉ ଯେଉଁ ଆମର ରହିଲା ବି ସି ଆଉ ଡି, ଆମର ବି ସି ଏଗୁଡ଼ାକ ଏ ହେପାଟାଇଟିସ୍ ଆପଣଙ୍କର ଇଏ ଆପଣଙ୍କର ଅସଂଯତ ଯୌନ ସମ୍ପର୍କ ଆଉ ଆପଣଙ୍କର ବ୍ଲଡ଼ ଟ୍ରାନ୍ସଫ୍ୟୁସନ୍ ଆଉ ଏଗୁଡ଼ାକ ଦ୍ୱାରା ଆପଣଙ୍କର ବି ଆଉ ସି ହେପାଟାଇଟିସ୍ ହେଇଥାଏ। ଆଉ ଯେଉଁ ହେପାଟାଇଟିସ୍ରେ ଆପଣଙ୍କର ଦରକାର ପଡ଼ିଲେ ଲିଭରରେ ଭୂତାଣୁ ରହିକି ସେ ଆସ୍ତେ ଆସ୍ତେ ତାର କାୟା ବିସ୍ତାର କରିକି ଲିଭରର ପ୍ରତ୍ୟେକ କୋଷକୁ ସିଏ ଡ୍ୟାମେଜ୍ କରିଦେଇଥାଏ। ସରି ଆପଣଙ୍କର ପଡ଼କାଷ୍ଟ ଦେଖିବାର ଫ୍ଲୋ ବ୍ରେକ୍ କରିଦେଲି। କିଛି ଇମ୍ପୋର୍ଟାଣ୍ଟ କଥା କହିବାର ଥିଲା। ଦିସ୍ ଇଜ୍ ଦୀପକ କୁମାର ସ୍ୱାଇଁ ଏଜ୍ ଏ ହୋଷ୍ଟ। ମୁଁ ନୂଆରେ ପଡ଼କାଷ୍ଟ ଚାଲୁ କରିଛି। ପ୍ଲିଜ୍ ଆପଣଙ୍କର ବହୁତ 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 ସପୋର୍ଟ ଦରକାର ଅଛି ମୋତେ, କାରଣ ଗୋଟେ ପଡ଼କାଷ୍ଟ ତିଆରି କରିବାକୁ ଗଲେ ବହୁତ ପରିଶ୍ରମ ଲାଗୁଛି। ତେଣୁ ଆପଣମାନେ ପ୍ରବଳ ମାତ୍ରାରେ ଲାଇକ୍ ସେୟାର ଆଣ୍ଡ ସବସ୍କ୍ରାଇବ୍ କରନ୍ତୁ। ଏତେ ମାତ୍ରାରେ ଲାଇକ୍ ସେୟାର ଆଣ୍ଡ ସବସ୍କ୍ରାଇବ୍ କରନ୍ତୁ ଯେ ଆମେ ଏକ୍ସଟ୍ରିମ୍ ଲେଭେଲ୍ ଅଫ୍ ନଲେଜ୍ ପର୍ସନର ଗେଷ୍ଟକୁ ଆମନ୍ତ୍ରିତ କରିପାରିବୁ ଆଣ୍ଡ ପଡ଼କାଷ୍ଟ ଟପ୍ ନଚ୍ ହେବ। ପ୍ଲିଜ୍ ସପୋର୍ଟ ଅସ୍, ଏନ୍ଜୟ ଦ ଶୋ ବାଉଣ୍ଡ ଟୁ ନୋ ୱିଥ୍ ଦୀପକ and enjoy yourself. Keep watching and stay with us. ଡ୍ୟାମେଜ୍ କରିଦେଲା ପରେ ପରବର୍ତ୍ତୀ ମୁହୂର୍ତ୍ତରେ ଆପଣଙ୍କର ଲିଭର ସିରୋସିସ୍, ଲିଭର କ୍ୟାନ୍ସର, ଲିଭର ଫେଲର ବି ଏହିପରି ଭୟଙ୍କର ରୋଗ ହେଇଯାଇଥାଏ। ମାନେ ହେପାଟାଇଟିସ୍ ବହୁତ ଭୟଙ୍କର ରୋଗ। ଏହି ପରିସ୍ଥିତିରେ ରୋଗୀ ବହୁତ ମୃତ୍ୟୁ ମୁଖ୍ୟକୁ ଚାଲି ଯାଇଥାଏ। ଆଉ ଆପଣଙ୍କର ହେପାଟାଇଟିସ୍ ବି ର ଟୀକା ଅଛି, ଯେଉଁ ଟୀକା ଆପଣ ନେଇଯିବେ ଭ୍ୟାକ୍ସିନ୍ ନେଇଗଲା ପରେ ଆପଣଙ୍କର ହେପାଟାଇଟିସ୍ ବି ପାଇଁ ଆପଣଙ୍କର ଭୟ କମିଯାଇଥାଏ। ଆଉ ଯେଉଁ ହେପାଟାଇଟିସ୍ ବି ର ଗୋଟେ ସାଧାରଣ ଲୋକ ଶିକାର ହେଇପାରିଥାଏ। ଆଉ ରହିଲା ଆମର ହେପାଟାଇଟିସ୍ ଡି। ଡିରେ ଆପଣଙ୍କର ସେହିପରି ଆପଣଙ୍କର ଡିରେ ମଧ୍ୟ ଆପଣଙ୍କର ଲିଭର ସିରୋସିସ୍ ହେଇପାରେ, ଲିଭର ଫେଲର ହେଇପାରେ, ଆଉ ଲିଭର କ୍ୟାନ୍ସର ବି ହେଇପାରେ। ଏଇ ଡିରେ ବି ଆପଣଙ୍କର ସେଇ ଲକ୍ଷଣ ଦେଖାଯିବ, ଯେଉଁ ଲକ୍ଷଣ କି ଆପଣଙ୍କର ପେଟ ଫୁଲିବା, ଝାଡ଼ା ହେବା କି ଆପଣଙ୍କର ଜ୍ୱର ଲାଗି ରହିବା, ଆଉ ଖାସ ହେବା, ଥଣ୍ଡା ହେବା, ଗୋଡ଼ ହାତ ଗୋଡ଼ ବିନ୍ଧା ହେବା, ଭୋକ କମିଯିବା ଏଗୁଡ଼ାକ ଡିରେ ବି ରହେ। କିନ୍ତୁ ଡିରେ ଆପଣଙ୍କର ଗୋଟିଏ ଜିନିଷ ଅଛି, ଯେଉଁ ଡିରେ ଆପଣ ଯେତେ ବିପଦ ମୁଖକୁ ଗଲେ ମଧ୍ୟ ଡିରେ ଆପଣ ତାର ଯେମିତି ଆମର କରୋନାରେ ଟୀକା ଥିଲା, କରୋନାରେ ଯେମିତି ଆମର 3ଟା ଟୀକା ଥିଲା, ସେମିତି ଡିରେ ଆମର 3ଟା ଟୀକା ଅଛି, 3ଟା ଭ୍ୟାକ୍ସିନ୍ ଅଛି। ଯେଉଁ 3ଟା ଭ୍ୟାକ୍ସିନ୍ ଅଛି ଆପଣ ଫାର୍ଷ୍ଟ ଡେ ଗୋଟେ ଭ୍ୟାକ୍ସିନ୍ ନେବେ, ଆଫ୍ଟର 1 ମନ୍ଥ ଠିକ୍ ମାସେ ପରେ ଆଉ ଗୋଟେ ଭ୍ୟାକ୍ସିନ୍ ନେବେ, ତାର ଠିକ୍ 6 ମାସ ପରେ ଆଉ ଗୋଟେ ଭ୍ୟାକ୍ସିନ୍ ନେବେ। 3ଟା ଭ୍ୟାକ୍ସିନ୍ ନେଲା ପରେ ଆପଣଙ୍କର ହେପାଟାଇଟିସ୍ ଡି ପାଇଁ ମଧ୍ୟ ଆପଣଙ୍କର ଭୟ ଛାଡ଼ି ଯାଇଥାଏ। ଆଉ ପ୍ରିଭେଣ୍ଟିଭ କୁହାଯାଏ, ଆଉ ଭୟ ଛାଡ଼ି ଯାଇଥାଏ। ତଥାପି ଆଜିକାଲି ଏବେ ଦେଖନ୍ତୁ ରାତି ପାଇଲେ ଆପଣଙ୍କର ହେପାଟାଇଟିସ୍ ଉପରେ ରାତି ପାଇଲେ ଆପଣଙ୍କର 10ଟି ରୋଗୀ ଆସିଲେ ହେପାଟାଇଟିସ୍ 10ଟି ରୋଗୀ ଆଇଲେ ସେ ଭିତରୁ ଆମର ଯେଉଁମାନେ ମାନେ ରୋଗ ଅତି ମାନେ ରୋଗର ସଙ୍କଟାପନ୍ନରେ ଗତି କରୁଥିବେ ସେମାନେ ହେପାଟାଇଟିସ୍ଟାକୁ ଠିକ୍ ରୂପେ ବି ଆଗରୁ ତାର ନୀତି ନିୟମଟାକୁ ପାଳନ କରିନଥିବେ, ଜାଣିନଥିବେ। ହେପାଟାଇଟିସ୍ ବୋଲି ଜାଣିଲା ବେଳକୁ ତାର ରୋଗ ସଙ୍କଟାପନ୍ନ ପହଞ୍ଚିଯାଇଥିବ। ଆପଣଙ୍କର
ହେପାଟାଇଟିସ୍ ଆମର ପାଞ୍ଚଟା କହିଲି ମୁଁ ଆଜ୍ଞା ପାଞ୍ଚଟା ଭିତରେ ମଦ୍ୟପ ଗୋଟେ ମଧ୍ୟ ହେପାଟାଇଟିସ୍ ଅଛି। ମଦ୍ୟପ ଲୋକମାନେ ଯେଉଁମାନେ ମଦ୍ୟ ପିଇକି ଯାହାର ହେପାଟାଇଟିସ୍ ଅଛି ତାକୁ ଆମେ ଆଲକୋହଲିକ ହେପାଟାଇଟିସ୍ ବୋଲି କହୁ। ଓହୋ। ଯୋଉଟାକି ରାତି ପାଇଲେ ହୁଁ। 10ଟା ହେପାଟାଇଟିସ୍ ରୋଗୀ ଆସିଲେ ସେ ଭିତରୁ ଯେମିତି ହେଲେ 2ଟି ଆଲକୋହଲିକ ହେପାଟାଇଟିସ୍ ଥିବେ। ଓହୋ। ଯେମିତି ଆମର ଆପିଡେମିକ୍ ହେପାଟାଇଟିସ୍ ସେମିତି ଆଲକୋହଲିକ ହେପାଟାଇଟିସ୍ ଥିବେ। ଓହୋ। ଏମାନେ କ'ଣ କରିବେ ଏମାନଙ୍କର ମାନେ ଆଲକୋହଲ ନେଉଥିବା ସମୟରେ ହେଲେ ସବୁ ଜିନିଷ ଲିଭର କୁ ଇଫେକ୍ଟ ପକେଇବ। ହଁ ଲିଭର ଉପରେ ଏଫେକ୍ଟ ପଡ଼ିବ। ଆପଣଙ୍କର ଲିଭରଟା ହେଲା ଆପଣଙ୍କର ଲିଭରଟା ହେଉଛି ଶରୀରର ଗୋଟେ ଗୁରୁତ୍ୱପୂର୍ଣ୍ଣ ଅଙ୍ଗ। ଆଜ୍ଞା। ଯୋଉ ଲିଭର ହୁଁ। ଆପଣଙ୍କ ଶରୀରର ଖାଦ୍ୟକୁ ଜୀର୍ଣ୍ଣ କରିବାରେ ବି ସାହାଯ୍ୟ କରେ। ହୁଁ। ଆପଣଙ୍କର ମଣିଷ ଶରୀରର ପ୍ରତ୍ୟେକ କାର୍ଯ୍ୟକଳାପକୁ ଲିଭରଟା ସହଯୋଗ କରିଥାଏ। ସେଇ ଲିଭର ଯେତେବେଳେ ଡ୍ୟାମେଜ ହେଇଯିବ ଆପଣଙ୍କର ମଣିଷର ଅନ୍ୟ ଯେତିକି ଅଙ୍ଗ ରହିଲା ସେ ଅଙ୍ଗକୁ ଆସ୍ତେ ଆସ୍ତେ ଲିଭରଟା ଦୁର୍ବଳ କରିବାରେ ଲାଗିବ। ଆଜ୍ଞା। ଆଉ ଦୁର୍ବଳ କଲା ପରେ ଆପଣଙ୍କର ଯେତେବେଳେ ଗୋଟେ ପରେ ଗୋଟେ ସମସ୍ୟା ବଢ଼ିବ ସେ ସମସ୍ୟା ବଢ଼ିଲା ପରେ ଆପଣ ସେତେବେଳକୁ ଆଉ ଜାଣିପାରିବେନି ଯେ କ'ଣ କରିବି କ'ଣ ନାହିଁ। ଆପଣ ଡାକ୍ତର ପାଖକୁ ଗଲାକୁ ଡାକ୍ତର ଦେଖୁଥିବ ଗୋଟିଏ ପରେ ଗୋଟେ ପରୀକ୍ଷା କରି କରି ଆପଣ ଗଲାବେଳକୁ ଲାଷ୍ଟକୁ ଆପଣ ଦେଖୁଥିବେ ଆପଣଙ୍କର କ'ଣ ହେଇଛି ନା ମୋର ହେପାଟାଇଟିସ୍। ହେପାଟାଇଟିସ୍ ହେଇଛି। ତାର କୋଉଟା ହେଇଛି ଆପଣଙ୍କର 5ଟି ଜିନିଷ ମୁଁ କହିଲି। 5ଟି ଜିନିଷରୁ ଆପଣଙ୍କର A B C D E ହେଲେ A ଆଉ E ଆପଣଙ୍କର ମାନେ ଗୁରୁତ୍ୱ କଲେ ବି ଆର ସଲ୍ୟୁସନ୍ ଅଛି ଆପଣ ଯୋଉଟାକି ଆପଣଙ୍କର ଟ୍ରିଟମେଣ୍ଟରେ ଏବଂ 95% ଭଲ ହେଇଯିବ। ଆଜ୍ଞା। ଆଉ ଯୋଉ ଗୋଟେ 2% ରହିବ ସେ ଗୋଟେ 2% ଆପଣଙ୍କର ଦରକାର ପଡ଼ିଲେ ମୃତ୍ୟୁ ମୁଖକୁ ଯାଇପାରେ ଦରକାର ପଡ଼ିଲେ। କିନ୍ତୁ B C D ଯୋଉ ରହିଲା ଆପଣଙ୍କୁ ତ ମୁଁ କହୁଥିଲି B ଆଉ C ଏ ଦୁଇଟା ହେଲା ଆପଣଙ୍କର ବ୍ଲଡ ଟ୍ରାନ୍ସଫ୍ୟୁଜନ ଅସଂଯତ ଯୌନ ସମ୍ପର୍କ ତାପରେ ଆପଣଙ୍କର ଖାଦ୍ୟ ଫାଦ୍ୟ ବି ରହିଲା ଏଗୁଡ଼ାକରେ B C ହୁଏ। ହେଲେ ହେପାଟାଇଟିସ୍ B ଆଉ ହେପାଟାଇଟିସ୍ C ଏଗୁଡ଼ାକ ଆପଣଙ୍କର ବହୁତ ବିପଦ ମୁଖକୁ ମଣିଷକୁ ନେଇଯାଇଥାଏ। ଯୋଉଟାକି ମଣିଷ ମୃତ୍ୟୁ ମୁଖରେ ମଧ୍ୟ ପଡ଼ିଯାଏ ଯାହା ଜୀବନ ସହିତ ସଂଗ୍ରାମ କରି କରି ଶେଷରେ ମୃତ୍ୟୁ ମୁଖରେ ପଡ଼ିଯାଇଥାଏ। ହେଲେ ମାନେ ଏଇ ରୋଗଟା ବ୍ଲଡ କଣ୍ଟାକ୍ଟରେ ଆସିଲେ ବି ଟ୍ରାନ୍ସଫର ହେଇଯାଏ। ହଁ ବ୍ଲଡ କଣ୍ଟାକ୍ଟରେ ଆସିଲେ ବି ଟ୍ରାନ୍ସଫର ହେଇଯାଏ। ଆଉ ଯୋଉଟାକି ଆପଣଙ୍କର B C ହେପାଟାଇଟିସ୍ B ଆଉ ହେପାଟାଇଟିସ୍ C ଆପଣଙ୍କର ବ୍ଲଡ କଣ୍ଟାକ୍ଟ ଆସିଲେ ଗୋଟିଏ ଶରୀରରୁ ଅନ୍ୟ ଶରୀରକୁ ବ୍ୟାପିଥାଏ। ଗୋଟିଏ ଶରୀରରୁ ଅନ୍ୟ ଶରୀରକୁ ବ୍ୟାପିଥାଏ। କୋଉଟା ଆପଣଙ୍କର ଆସିଲା ବ୍ଲଡ ଟ୍ରାନ୍ସଫ୍ୟୁଜନ ଆସିଲା ଅସଂଯତ ଯୌନ ସମ୍ପର୍କରେ ଆସିଲା ଏଗୁଡ଼ାକ ଦ୍ୱାରା B C ଆସିଲା। ଏ ଦୁଇଟା ଆପଣଙ୍କର କେମିତି ଆପଣ ଆର ରକ୍ଷା ପାଇବେ ଯଦି ଆପଣ ହେପାଟାଇଟିସ୍ B ଭ୍ୟାକ୍ସିନ ନେଇଛନ୍ତି ମାନେ ଆପଣ ତାର ହେପାଟାଇଟିସ୍ B ରୁ ଆପଣ ମୁକ୍ତି ପାଇଯିବେ। କିନ୍ତୁ ଏତେ ମାରାତ୍ମକ ଭିତରେ ବି ହେପାଟାଇଟିସ୍ D ଯୋଉ କୁହାଗଲା D ରେ ଆପଣ ବିଭିନ୍ନ ପ୍ରକାର ସମସ୍ୟା ଆପଣଙ୍କର ଆସିବ ଯେମିତି ଆପଣଙ୍କର ଜ୍ୱର ଖାସ ଥଣ୍ଡା ଗୋଡ଼ ହାତ ଘୋଳା ବିନ୍ଧା ହେବା ଭୋକ କମିଯିବା ପେଟ ଫୁଲେଇବା ବାନ୍ତି ହେବା ଝାଡ଼ାର ରଙ୍ଗ ହଳଦିଆରୁ ଧଳାକୁ ବଦଳିଯିବା ଏଗୁଡ଼ା ହେଲା D ର ଲକ୍ଷଣ। ଆପଣଙ୍କୁ ତ ମୁଁ କହିଲି D ରେ କ'ଣ କହିଲେ ଝାଡ଼ାଟା ଝାଡ଼ାର ହଳଦିଆ ରଙ୍ଗ କ'ଣ ହଳଦିଆ ରୁହେ ଆମର ହଳଦିଆ ରଙ୍ଗଟା ସେ ଆସ୍ତେ ଆସ୍ତେ ଧଳା ହେଇଯିବ। ଧଳା ହେଇଯିବ ଯୋଉଟାକି ଆପଣଙ୍କର ହେପାଟାଇଟିସ୍ ବୋଲେ ଆମେ ଗାଁ ଜଣ୍ଡିସ୍ ବୋଲି କହୁଛୁ ଜଣ୍ଡିସ୍ ଯୋଉଟାକି ଆପଣଙ୍କର ଷ୍ଟୁଲଟା ଆପଣଙ୍କର ଧଳା ହ୍ୱାଇଟ୍ କଲର ହେଇଯିବ। ମାନେ ହେପାଟାଇଟିସ୍ ହେଲେ ଜଣ୍ଡିସ୍ ବି ହୁଏ। ହଁ ଜଣ୍ଡିସ୍ ଆପଣଙ୍କର ହେପାଟାଇଟିସ୍ ଜଣ୍ଡିସ୍ ନା ଭୂତାଣୁ ଆଉ ଆପଣଙ୍କର ସେଇ ଜଣ୍ଡିସ୍ ହେଲେ ଆପଣଙ୍କର ସେଇ ଜଣ୍ଡିସ୍ଟାକୁ ଆପଣ ତାର ଟ୍ରିଟମେଣ୍ଟ ନେବେ। ତାର ଲିଭର ସେପ୍ ପାଇଁ ଆପଣ ଯାହା ଟ୍ରିଟମେଣ୍ଟ ନେବେ ଆଉ ତାପରେ ଆପଣଙ୍କର ତାର ଲିଭର ପାଇଁ କ'ଣ କଲେ ଆପଣ ସେଭ୍ ହେବେ ସେ ଜିନିଷଟାକୁ ଆପଣ ଜଗି ରଖି ଚଳିବେ। ଆଉ ଆପଣ ପାଣିଟାକୁ ପୁରା ପ୍ୟୁରିଫାଇ ପାଣି ନେବାକୁ ପଡ଼ିବ। ତାପରେ ଖାଦ୍ୟ ଆପଣଙ୍କର ଖାଦ୍ୟଟା ପୁରା ସେ ସମୟରେ ଆପଣଙ୍କର ଯେହେତୁ ଆପଣଙ୍କର ଜୀର୍ଣ୍ଣ ଶକ୍ତିଟା ପୁରା ଡାଇଜେସନ ପାୱାରଟା କମିଯାଏ ଆଉ ଆପଣଙ୍କର ଭୋକ ବି କମିଯାଇଥାଏ ସେତେବେଳେ ଆପଣ ତାକୁ
लिक्विड खाद्य टिके पतला खाद्य देले पेशेंट को भल होता है आउ ए टाइप रो हेपाटाइटिस रो भयंकर रही है जहाँकि रोगी जानिला बेलू रोगी हठात जानी पारिने किंतु जानिला बेलू तार रोग माने ब्लड रे तार हेपाटाइटिस भाइरस टा बढ़ जाता है हेले सर आमर एक्चुअली एई जो माने भाइरस टा आमर लिवर को तो इफेक्ट पकाउची ताले आमे जदि गोटे साधारण मनीष लिवर को स्ट्रांग रखिया पे खाद्य कौन खाइले भल खाद्य माने आपण लिवर को स्ट्रांग रखिया पे दूषित खाद्य खाइबेनी दूषित पानी पीबेनी एई दीटा आपणकर हला लिवर स्ट्रांग रखिया दूषित खाद्य माने देखंतु आपण गरीब श्रेणी लोक हूँ कि धनी श्रेणी लोक हूँ कि जेको श्रेणी लोक हूँ आपण खाद्यटा को माने तार दूषित न करिकी तार परिष्कार माने ठीक रूपे खाद्यटा को व्यवहार करेंगे आउ खाद्यटा को 4 दिन 3 दिन रखिकी खाद्यटा खराब होला परे ताको व्यवहार करवा पानीटा को फ्रिज रे रखिकी जो खाउचंदी से फ्रिज रे बहुत दिन रखी खाइबाटा भी ठीक नुह आउ आपणकर पानीटा को आपण फुटेकी पियंतु कि नले फिल्टर करी पियंतु पानीटा सद्य पानी बाहर करके फुटांतु नले फिल्टर करी पियंतु नले पानी किछि नले भी आपण एटलिस्ट सफा करनारे पानीटा को छाणी पारिबे छाणी के मध्य पी पारिबे जहा द्वारा आपणकर पानी रे भी दूषित आपणक हाथ रे नियंत्रण रहला एई दूषित खाद्य आ दूषित पानी आपणकर लिवर को जाईकी आपणकर तार कोषज को लिवर रो कोषन को सेल टा को नष्ट कर दिथाय जहाँ फल आपन को लिवर माने आम जंडिस बोली कहूँ आउ कि सेगुड़ा मनीष रोगग्रस्त आक्रांत होता है सर आपणकर एमती किसी घटना है कि गुरुतर पोजिशन रे भी भल है कि लोक जाइछन हाँ निश्चित रूपे गोटे बोल ना बहुत घटना है जो रोगी माने हेपाटाइटिस जानी सारा पर भय न करिकी हेपाटाइटिस रो रोगर कौन पे रोग हुए आउ तार सचेतनता जदि पालन करती आउ तार नीति नियम रूपे रुहते निश्चित रूपे भल हुए आमर गुड़ाए पेसेंट भल होती राति पाइले बहुत पेसेंट आसती जो मैंने अतीत आसी हेपाटाइटिस बोले शुणु शुणु डरी जाइंट किंतु तांको आमे परमुहूर्त बुझेचु ना हेपाटाइटिस किसी असुविधा नहीं लिवर जंडिस हो कि जंडिस हो किसी डरिया दरकार नहीं आउ किसी व्यस्त हवा दरकार नहीं आपड़ किसी व्यस्त हूँ आपड़ मेडिसिन नियंतु आपण खाद्य फाद्य एमती आपण पानीय जल खाद्य एगुड़ा सब सचेतन करूँ निश्चित रूपे आपण भल हे आमे रोगी की हेपाटाइटिस अति गुरुतर अवस्था पहुँचले रोगी की आम केबे भी तार मनोबल भांगे कहीं आपन देखंतु हेपाटाइटिस बी आउ हेपाटाइटिस सी बहुत मारात्मक रोग बहुत मारात्मक रोग मनुष्य को मृत्युमुख को ठेलिवार यथेष्ट संभावना से आपण राति पाइले आमे देखंतु बहुत लोक गोटे गोटे हेपाटाइटिस रे मते मृत्युवरण करछथि राति पाइले भी शह शह लोक भल होउछथि आमे रोगी की केबे भी ता मनोबल भांगे दबनु दरकार पड़ले तार मनोबल जो ठीक अच्छी से केते बड़ गुरुतर रोग होते से ताकू स्ट्रगल करके भल हो पारे यहीटा है रोगीर मानसिक स्तर रे दृढ़ता आमती रोग ना आपण मानसिक स्तर जदि भांगी पड़ला बोले ताकू भल करने कौन आउ रोग ना से आपण मानसिक स्तर रे दृढ़ता रखु दृढ़ रुहतु आपण नीति नियम रोगी रोग कौन है रोग को प्रथमे तर्जमा करंतु कौन रोग होइछि आ से रोग केउ कारण रही ता विषय जानिया चेष्टा करंतु से कारण जो कारण रो आपनकर होइछि से कारण को प्रतिकार करंतु निश्चित रूप से आपण रोग रो मुक्ति हेबे सर हेपाटाइटिस जो लिवर कैंसर हे थाई पारे ना हे पारे ना हे पारे आपन कहली मु आपनकर हेपाटाइटिस बी आउ सी आउ हेपाटाइटिस बी सी रे मध्य आपन को लिवर सिरोसिस हो आउ लिवर कैंसर हो लिवर फेलर भी हो ठीक से परी हेपाटाइटिस डी रे मध्य आपनकर लिवर सिरोसिस हो लिवर कैंसर हो किंतु
हेपाटाइटिस डी रे आपन कहती वैक्सीन अच्छी जदि वैक्सीन नहीं तार आप प्रिवेंटिव नहीं जब आप तार प्रतिकार कले आपन हेपाटाइटिस डी रु मध्य मुक्ति पाइबे। ठीक से परी हेपाटाइटिस बी वैक्सीन नेले मध्य आपन आउ से रोग को आपनकर भय रहबनी। ता सहित माने ए वैक्सीन नेले जॉन्डिस हेबार भी चांसेस टिके कम रहै। यथेष्ट कम रहबो आपनकर यथेष्ट कम रहबो वैक्सीन नेले आपनकर निश्चित रूपे भविष्य तार आपनकर हेपाटाइटिस टा से दूरे रखियो। सॉरी आपणकर पॉडकास्ट देखिबार फ्लो ब्रेक करदेली किछि इंपोर्टेंट कथा कहबार थिला। दिस इज दीपक कुमार स्वाई एज ए होस्ट मु नुआर पॉडकास्ट चालू करिछि। प्लीज आपणकर बहुत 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 सपोर्ट दरकार अछि मते कारण गोटे पॉडकास्ट तैयारी करबा गले बहुत परिश्रम लागुछि तेणु आपण माने प्रबल मात्रा लाइक शेयर एंड सब्सक्राइब करंतु। एते मात्रा रे लाइक शेयर एंड सब्सक्राइब करंतु जे आमे एक्सट्रीम लेवल ऑफ नॉलेज पर्सन रो गेस्ट को आमंत्रित करि परिबु एंड पॉडकास्ट टॉप नॉच हबो। प्लीज सपोर्ट अस एंजॉय द शो बाउंड टू नो विथ दीपक एंड एंजॉय योरसेल्फ कीप वाचिंग एंड स्टे विथ अस। सर आ गोटे जिन जो आम लोक कहती जॉन्डिस दुई थर जब अधिक हुए ताहले मनुष्य प्रति बहुत माने क्षतिकारक करिथाय बोली एडा ठीक सत ना कौन? आपन कहती लिवर टा होची मनुष्य शरीर गुरुत्वपूर्ण अंग। आज्ञा से गुरुत्वपूर्ण अंग बारंबार यदि आक्रांत हुए आज्ञा जो अंग आमर अन्य अंग मान को से परिचालना करे से अंग यदि बारंबार माने संक्रमित हुए से भूताणु जनित होगी तार बारंबार जदि सेल जा डैमेज हुए बोले सेटा भल नुह माने भविष्य में आपन सब चाहिए लिवर टा केमती प्रोटेक्शन दबो सुरक्षित रखा आपन लिवर टा सुरक्षित न रखिकी लिवर को आपणकर डैमेज है आपन ताकू जदि चाली चलन आप राति पाइले खाद्य पेय व्यवहार कले माने बारंबार खराब एमती ना मु केते जन को सुनी ना जॉन्डिस माने दुई थर रु अधिक होले भलो ना सेमिति नुह जॉन्डिस दरकार पड़े 4 थर पारे 5 थर पारे आपण आपण फास्ट देखिया पड़ियो आपनकर को प्रकार रो जॉन्डिस हिच आज्ञा आपण जॉन्डिस रो को प्रकार आपण जॉन्डिस हिच को कैटेगरी जॉन्डिस हिच से कैटेगरी ता देखि आपण तार चिकित्सा करिवे तार आपनकर नीति नियम रहबे निश्चित रूप भल हेबे सेमिति किछि नाही जे आपण एई 3 थर हला कि 2 थर हला आउ कि गोटे थर जदि जॉन्डिस हला मते आपनकर से सेफ बोली मते सेमिति किछि नुह। ताले जॉन्डिस भी बहुत प्रकार रहउछि सर कहले पर आपन को आपनकर जॉन्डिस माने आपण 5 हेपाटाइटिस रहला ए रहला बी रहला सी रहला डी रहला ई रहला आपनकर से टाइप रो आपन को बुझेउतली जॉन्डिस केमिति हुए आपनकर खाद्य आउ पानीय जल दूषित खाद्य दूषित पानीय जल व्यवहार करिया द्वारा आपनकर से जो पेट को खाद्य गला पर जो भूताणु लिवर को जाई कि लिवर रो सेल को डैमेज करे तापर आपनकर जॉन्डिस टा आपन को आक्रांत करथि। गोटे लोक को जदि हेपेटाइटिस हेची हेपाटाइटिस ताहले आमे कोन करिवा ताहले घरोई उपचार खाद्य केमती कोन नेबा कोन घरे उपचार माने आपन देखंतु प्रथमे आपनकर पानीय जलटा को केमिति विशुद्ध पानीय जलटा को शुद्ध करिवे सेटा हला मुख्य पानीय जलटा को प्यूरिफाई करिवे। खाद्य आपन जेहेतु भोक आपनकर खाइबा भोक शक्ति कमी जाइथिवो आपनकर भोक कम देखौथिवो ताकू धरिकी आपनकर टिके लिक्विड खाद्य हले भलो हबो तापरे आपन फ्रूट सेउरा खाई परिवे राग तेल मसला कम करिकी आपन पनी परिवा जेमिति खाइबा कथा खाइबे किंतु राग तेल मसला कम रहबो पानी सफिशिएंट पीबे आउ आपनकर पानीय जलटा को सब बेले विशुद्ध पानीय जल को दूरे रहबे एगुडा का आपन जगी रखी चलले आपनकर जॉन्डिस पे उपकारता हो।
ସାର୍ ଆଉ ଗୋଟେ ଜିନିଷ ଆପଣ ଯେତେବେଳେ କହିଲେ କି ୟାର ଭ୍ୟାକ୍ସିନ୍ ନେବେ, ଆର ଭ୍ୟାକ୍ସିନ୍ କିଛି ଗଭର୍ଣ୍ଣମେଣ୍ଟ ତରଫରୁ କିଛି ଫ୍ରିରେ ମିଳୁଛି ନା ସେମିତି କିଛି? ନାଇଁ, ଦରକାର ପଡ଼ିଲେ ଯେତେବେଳେ ଗଭର୍ଣ୍ଣମେଣ୍ଟ ତ ସବୁବେଳେ ତ ଆଭେଲେବୁଲ ନୁହଁ, ହୁଁ ଗଭର୍ଣ୍ଣମେଣ୍ଟର ବି ନିୟମ ଅଛି। ଦରକାର ପଡ଼ିଲେ ନହେଲେ ଲୋକ ବି ପରଚେଜ କରି କିଣୁଛନ୍ତି। ସମସ୍ତଙ୍କୁ ତ ଦେଇ ହବନି, ହୁଁ କିଛି ମାତ୍ରାରେ ଗଭର୍ଣ୍ଣମେଣ୍ଟର ଫ୍ରି ମିଳୁଛି, ଆଉ କିଛି ମାତ୍ରାରେ କିଛି ରୋଗୀ ଯୋଉମାନେ ନିଜେ କିଣିକି ମଧ୍ୟ ନେବାକୁ ପଡୁଛି। ଛୋଟ ପିଲାଙ୍କର ପ୍ରିଭେଣ୍ଟିଭ ମାତ୍ର ହେପାଟାଇଟିସ ର ମିଳେ, ମୁଁ ଯାହା ଜାଣିବାରେ ଛୋଟ ପିଲାଙ୍କର ମିଳେ ନା? ହଁ, ଛୋଟ ପିଲାଙ୍କର ମିଳେ। ଆପଣ କହିଲି ପରା, କିଛି ମାତ୍ରାରେ ଆପଣଙ୍କର ଗଭର୍ଣ୍ଣମେଣ୍ଟ ଯଦି ଆଭେଲେବୁଲ ଅଛି ଆପଣଙ୍କୁ ମିଳିଗଲା। ଆଜ୍ଞା। ଯଦି ଆପଣଙ୍କର ଗଭର୍ଣ୍ଣମେଣ୍ଟର ଆଭେଲେବୁଲ ନାହିଁ, ଆପଣଙ୍କୁ ସେଟା ଗଭର୍ଣ୍ଣମେଣ୍ଟ ଉପରେ ଡିପେଣ୍ଡ। ନିକଟସ୍ଥ ଡାକ୍ତରଖାନାରୁ ପାଇବେ ଆଉ। ସାର୍, ଲୋକମାନଙ୍କୁ କ'ଣ ସଚେତନ କରିବେ ହେପାଟାଇଟିସ ରୋଗ ଉପରେ? ଦେଖନ୍ତୁ, ଲୋକଙ୍କୁ ସଚେତନ କରିବା ପାଇଁ ଆମର ବିଶ୍ୱ ସ୍ତରରେ ଗୋଟିଏ ଦିନ ରଖାଯାଇଛି, ଯୋଉଟାକି ଆମର ପ୍ରତିବର୍ଷ ଜୁଲାଇ 28 ତାରିଖରେ ବିଶ୍ୱ ହେପାଟାଇଟିସ ଦିବସ ହିସାବରେ ପାଳନ କରାଯାଉଛି। ଆଜ୍ଞା। ଏହି ଦିନ ମୁଖ୍ୟ ହେଲା ଯୋଉଠି ଆମର ମେଡିକାଲ ଅଛି, ସରକାରୀ ମେଡିକାଲ ଅଛି, ସେଇଠି ଡାକ୍ତରମାନେ ଯାଇକି ପବ୍ଲିକ ଆମର ସାଧାରଣ ଲୋକଙ୍କୁ ହେପାଟାଇଟିସ ବିଷୟରେ ସଚେତନ କରିଥାଉଛନ୍ତି। ଯାହାଫଳରେ ସାଧାରଣ ଲୋକଟିଏ ହେପାଟାଇଟିସ ବିଷୟରେ ଜାଣିଥାଏ, ତାର କ'ଣ ମାନେ ହେପାଟାଇଟିସର କ୍ଷତି କ'ଣ, ଆଉ ସେ ବିଷୟରେ ସେ ଜାଣିପାରିଥାଏ, ଆଉ ହେପାଟାଇଟିସଟାକୁ ସେ ଜାଣିଲା ପରେ ନିଶ୍ଚିତ ରୂପେ ସେ ଦୂରେଇ ରହିଥାଏ। ଆପଣ ଆମ ପଡକାଷ୍ଟକୁ ଆସିବା ପାଇଁ ଅଶେଷ ଅଶେଷ ଧନ୍ୟବାଦ ଆପଣଙ୍କୁ। ଆଉ ସାର୍, ଏତିକିରେ ଆମେ ବିଦାୟ ନେବା। ଆଜ୍ଞା, ଥର କହିଦେବା, ଧନ୍ୟବାଦ। ହର ହର ମହାଦେବ। ଜୟ ଜଗନ୍ନାଥ। ଜୟ ଜଗନ୍ନାଥ।